के चीज बारे तोहरा समीज में। अच्छा देखिए के लोग नहीं रहता तमीज में। ए बाबू तनी ध्यान से। अजब के चीज बारे तोहरा समीज में। देखिए के लोग नहीं रहता तमीज में। पावे खातिर का आवे सभे, पावे खातिर आवे सभे। कहो कहले भगवतारू सब का के डाटी। अरे आवन प्रसादी ई सब काम बाटे। तनी तनी दे हम बताबो नहीं घाटी। आवन प्रसादी ई सब काम बाटे। तनी तनी दे हम बताबो नहीं घाटी। का बुझला? छोड़ा छोड़ा हमर पीछा ऐसे आवल ना करा। जानी तंग करा हमारा खिसियावल ना करा। ए बाबू बुझला? छोड़ा छोड़ा हमर पीछा ऐसे आवल ना करा। जानी तंग करा हमारा खिसियावल ना करा। हमरा भिरी सटा नहीं, हमरा भिरी सटा नहीं, कुछ ना भेटाई। अरे आवन प्रसादी ई सब काम बाटे। तनी तनी दे हम बताबो नहीं घाटी। आवन प्रसादी ई सब काम बाटे। तनी तनी दे हम बताबो नहीं घाटी। का बुझला? अजब के चीज बारे तोहरा समीज में। अच्छा देखिए के लोग नहीं रहता तमीज में। ए बाबू तनी ध्यान से। अजब के चीज बारे तोहरा समीज में। देखिए के लोग नहीं रहता तमीज में। पावे खातिर का आवे सभे, पावे खातिर आवे सभे। कहो कहले भगवतारू सब का के डाटी। अरे आवन प्रसादी ई सब काम बाटे। तनी तनी दे हम बताबो नहीं घाटी। आवन प्रसादी ई सब काम बाटे। तनी तनी दे हम बताबो नहीं घाटी।